द्रव्य द्रव्य द्रव्यज्ञा यपह तपह यज्ञा योग योग यहाज् तथा तथा अपरे अपरे स्वाध्याय स्वाध्याय ज्ञान ज्ञान यज्ञाः यज्ञाः च च यतयः यतयः संशित संशित व्रताः व्रताः द्रव्ययज्ञास्तपोयज्ञा द्रव्ययज्ञास्तपोयज्ञा योगयज्ञास्तथा परे योगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञानयज्ञाश्च स्वाध्यायज्ञानयज्ञाश्च यतयः संशितव्रताः यतयः संशित व्रताः द्रव्ययज्ञास्तपोयज्ञा योगयज्ञास्तथा परे द्रव्ययज्ञास्तपोयज्ञा योगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञानयज्ञाश्च यतयः संशित स्वाध्यायज्ञानयज्ञाश्च यतयः संशित व्रताः द्रव्ययज्ञास्तपोयज्ञा योगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञानयज्ञाश्च यतयः ्रताः द्रव्ययज्ञास्तपोयज्ञोगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञानयज्ञाश्च यतयः संशितव्रताः सम् अदर्स् आफ़र् वेल्त् आस्टेरिटि ಇನ್ನು ಕೆಲವರು ಸಂಪತ್ತು ತಪಸ್ಸು ಮತ್ತು ಅಷ್ಟಾಂಗ ಯೋಗವನ್ನು ತ್ಯಾಗವಾಗಿ ನೀಡುತ್ತಾರೆ ಆದರೆ ಸಂಯಮ ಮತ್ತು ಕಠಿಣ ವ್ರತಗಳ ತಪಸ್ವಿಗಳು ಶಾಸ್ತ್ರಗಳ ಅಧ್ಯಯನ ಮತ್ತು ಜ್ಞಾನವನ್ನು ತ್ಯಾಗವಾಗಿ ನೀಡುತ್ತಾರೆ ಅಪಾನೆ ಅಪಾನೆ ಜುಹ್ವತಿ ಜುಹ್ವತಿ ಪ್ರಾಣಂ ಪ್ರಾಣಂ ಪ್ರಾಣೆ ಪ್ರಾಣೆ ಅಪಾನಂ अपानम तथा तथा अपरे अपरे प्राण प्राण अपान अपान गति गति रुध्वा रुध्वा प्राण प्राण आयाम आयाम परायणाह परायणाह अपाने जु ति प्राणम् अपाने जुह्वति प्राणम् प्राणे पानम् तथा परे प्राणे पानं तथा परे प्राणापानगतीरुध्वा प्राणापानगती ऋध्वा प्राणायाम परायणाः प्राणायाम परायणाः अपाने जुह्वति प्राणम् प्राणे पानम् तथा परे अपाने जुह्वति प्राणम् प्राणे पानम् तथा परे प्राणापानगती प्राणायामपरायणाः प्राणापानगती प्राणायामपरायणाः अपाने जुह्वति प्राणम् प्राणे पानम् तथा परे प्राणापानगती रुध्वा प्राणायामपरायणाः अपाने जुह्वति प्राणम् प्राणे पानं तथा परे प्राणापानगती रुध्वा प्राणायामपरायणाः Some offer the incoming breath, that is prana, into the outgoing breath, apana. And others offer the outgoing breath into the incoming breath. Having thus restrained the movements of prana and apana, they are devoted to pranayama, the practice of breath control. Kela varu, wada varu usirannu. ಅಂದರೆ ಪ್ರಾಣ ಹೊರ ಹೋಗುವ ಉಸಿರಿಗೆ ಅಂದರೆ ಅಪಾನ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ ಮತ್ತು ಇನ್ನು ಕೆಲವರು ಹೊರ ಹೋಗುವ ಉಸಿರನ್ನು ಒಳಬರುವ ಉಸಿರಿಗೆ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ ಹೀಗೆ ಪ್ರಾಣ ಮತ್ತು ಅಪಾನದ ಚಲನೆಗಳನ್ನು ತಡೆ ಹಿಡಿದ ನಂತರ ಅವರು ಪ್ರಾಣಾಯಾಮಕ್ಕೆ ಅಂದರೆ ಉಸಿರಾಟ ನಿಯಂತ್ರಣದ ಅಭ್ಯಾಸಕ್ಕೆ ಮೀಸಲಾಗಿರುತ್ತಾರೆ

प्राणेषु जुह्वति सर्वेऽप्येते यज्ञविदो सर्वेऽप्येते यज्ञविदो यज्ञक्षपित कल्मषाः अपरे नियताहाराः प्राणान् प्राणेषु जुह्वति अपरे नियताहाराः प्राणान् प्राणेषु जुह्वति सर्वेऽप्येते यज्ञविदो यज्ञक्षपित कल्मषाः सर्वेऽप्येते यज्ञविदो यज्ञक्षपित कल्मषाः अपरे नियताहाराः प्राणान्प्राणेषु जुह्वति सर्वेऽप्येते यज्ञ ज्ञविदो यज्ञ क्षपित कल्मशाः अपरेनीयताहाराः प्राणान् प्राणेषु जुह्वति सर्वे प्येते यज्ञविदो यज्ञक्षपित कल्मशाः एट अदर्स ಕಟೇಲ್ ದೇರ್ ಫುಡ್ ಇನ್ಟೇಕ್ ದ ಬ್ರೆತ್ ಇಂಟು ದ ಲೈಫ್ ಎನರ್ಜಿ ನೋವರ್ಸ್ ಆಫ್ ದೇರ್ ಇಂಪ್ಯೂರಿಟೀಸ್ ಆಸ್ ಅಲ್ಟ್ ಆಫ್ ಸಚ್ ಪ್ರಾಕ್ಟಿಸ ಇನ್ನೂ ಕೆಲವರು ತಮ್ಮ ಆಹಾರ ಸೇವನೆಯನ್ನು ಕಡಿಮೆ ಮಾಡಿ ಪ್ರಾಣಶಕ್ತಿಗೆ ಉಸಿರನ್ನು ತ್ಯಾಗವಾಗಿ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ ಈ ಎಲ್ಲ ತ್ಯಾಗ ಬಲ್ಲವರು ಇಂತಹ ಆಚರಣೆಗಳ ಪರಿಣಾಮವಾಗಿ ತಮ್ಮ ಕಲ್ಮಶಗಳಿಂದ ಶುದ್ಧರಾಗುತ್ತಾರೆ